समाजाचा समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत काम करणे हेच एम चे ध्येय फिरोज लाला एम एस मराठी न्यूज नेटवर्क औसा प्रतिनिधी एम बी मणियार दिनांक पाच एमआयएम एम हा पक्ष ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण करीत समाजातील शोषित पीडित उपेक्षित दलित आदिवासी आणि मुस्लिम समाजाला सोबत घेऊन समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत काम करणारा पक्ष आहे समाजाच्या शेवटच्या घटकाला केंद्रबिंदू मानून कार्य करणे हेच पक्षाचे ध्येय आहे अशी प्रतिक्रिया पक्षाचे लातूर जिल्हा निरीक्षक फिरोज लाला यांनी व्यक्त केली औशाती शासकीय विश्रामगृहा आयोजित पत्रकार परिषदेत संबोधित करता ते बोलत होते पुढ़ बोलता कि आगामी काला जिल्हा नगर नगर का जिहा परिषद पंचायत समिति महानगरपालिका नगरपरिषद नगरपंचायती नि हो सर्व जाती धर्माला सोबत घेन स्थानिक स्वराज्य संस्थे निवणुकी पक्ष सर्व शक्तिशी लड़े ही संगित केंद्रातील आणि राज्यातील सत्ताधारी यांनी विरोधी पक्षाला मोडीत काढण्याचा प्रयत्न करीत आहे निवडणूक आयोग आणि शासकीय यंत्रणेवर दबाव तंत्राचा वापर करून सामान्य जनतेचा व विरोधकांचा आवाज दाबण्याचा प्रकार आम्ही खपवून घेणार नाही राज्यात अतिवृष्टी आणि पूरग्रस्त परिस्थितीमुळे सरकारने तात्काळ ओला दुष्काळ जाहीर करून तातडीची मदत द्यावी यासाठी एमआयएम पक्षाने सर्वात आधी मागणी केली आहे पक्षा कार्यकर्त समाज गोरगरिबा न्याय दी संघटन मजबूत कर आवश्यक त्यांनी शेवटी स्पष्ट हैजी मराठवाडा अध्यक्ष सरचिटनीस तथा लातूर जिहा निरीक्षक फिरोज खान लाला मराठवाडा जनरल सेक्रेटरी अब्दुल बशीर मजीद मजी नगरसेवक सैय्यद ताहेर भाई जिहाध्यक्ष महम्मदअली शेख तालुका अध्यक्ष एडवोकेट गफुरुला हाशमी शहर अध्यक्ष सैयद कलीम अफसर शेख शकील देशमुख सैयद जमीरोद्दीन अतिक पठाण शफीक शेख असलम नवाब रहीम तांबोली बाबा पटेल इमरान बागवान तोहिद पटेल जुनेद शेख सरफराज सह आदि जन उपस्थित होते सामान्य लोकांच्या पक्ष म्हणून आवाज आहे आता लोकांना काही लोकांना त्रास होते साहेब आम्ही काय करतो आम्ही काय म्हणतो आम आमच्या पण आमचं म्हणणं आहे आमची मागणी हेच आहे की आज राज्याची परिस्थिती काय आज खाण्यावरून लोकांना मोफ दावर विचार जातीवर निर्माण काल आमच्या नांदेडचे दोन मुलं होते त्या पुण्याला शिकायला एकाचा मदत केला अल्पसंख्यक समाजाचा एकाला मार दूर भाऊ होते लहान ऑर्डर पुढे गेला काय मला हे कळत नाही की या महाराष्ट्राचं मुख्यमंत्री काय करतो गृहमंत्री सुद्धा त्यांच्याकडे गुन्हेगारी वाढत आहे काम करते आम्ही ऍडमिनिस्ट्रेशन कडून आमच्या लोकदार निवेदन देतील मागणी करतील कसं आहे आम्ही सत्तेत नाही आता त्यांचं कसं आहे ते सत्ताधार आहे ते काय आता ते आता ते म्हणतात की आम्ही या देशाचे सिकंदर आले ब्रिटिशांचा म्हणजे हा आमच्या आवाज दाबवण्याचा प्रयत्न करतो आता कोण बोला आग्रे मागच्या काळात आपल्याला लातूर लातूर एका महिलेला शिव्या घाल कसे शिव्या देईल आपण पाहिलं ना सोशल मीडिया काय चाललंय काय या म्हणजे हे सरकार जे आहे जाती जाती धर्मा जा, जा, धर्मा परिस्थिती एक मैदानाचे रिलेशन असत आहेत आमचे पण आहे एक रुपयानं आम्ही लाभतोय पण आज हे सर। सरकारचा काय चाललंय हेच करत नाही आपण नुसतं भांड लावायचे जाती जाती धर्माधर्मा आता आरक्षणचा विषय हे चाललंय मराठा ओबीसी आता मुस्लिम समाजाला आरक्षण देत आहे आता दोन हजार चौदा साली त्यांनी इम्प्लिमेंट करत महाराष्ट्र मुंबई हायकोर्टानं आदेशित केलेलं आहे की मुस्लिम समाजाला पाच टक्के शैक्षणिक आरक्षण दिलं पाहिजे पण आता कोणीच बोलत नाही गप्प बसत आहे म्हणजे हे सरकारची सरकारची भूमिका आहे कोण्याचीच वाली नाही दुसरं सगळेच शांतपणे उनतीस तीस अगस्त को भी एम आई एम की लातुर जिले की पूरे गांव बैठक हमने लातूर में रखा था उसके बाद दूसरे सेशन को हमने गिर में एक बढ़ावा बैठक लिया था उसको देखते हुए आज हम आपके शहरे ओसा में हैं एमआईएम की भूमिका है कि आगामी इलेक्शन लोकल बॉडीज़ के जो इलेक्शन है उसकी तैयारियों को लेके ये जायजा नीति कर रहे हैं और हमको एक बड़ी उम्मीद है कि लातूर ज़िले में एक बड़ी ताकत बनकरी और पार्टी के कुछ पॉलिसीज़ हैं उस देश पे आज पार्टी के जिम्मेदारों से भी यहाँ इनसे भी गुफ्तू करेंगे और आने वाले इलेक्शन के तालुक से क्या स्ट्रेटेजी हमको ठहराना है तो पार्टी के तमाम लोग कार्यकर्ता मिलकर यहाँ पर उसका फैसला लिया इसी जीवन में आप लोगों के दरमियान में आने का मौका मिला आप तमाम पत्रकार भाइयों का यहाँ पर हमारा इंतजार किया मैं आपका शुक्रिया जिले में पत्रकार परिषद ले गई आज औसा शहर के अंदर ऑल इंडिया मजदेश मुस्लिम की आड़ावा बैठक जो आने वाले लोकल बॉडीज़ के इलेक्शन को मद्देनज़र रखते हुए आज की अड़ावा बैठक रखी गई है जिसमें से हमारे पत्रकार भाई बड़ी तादाद में हम उनका भी शुक्रिया अदा किए हैं और तो उनका इस्तेवाल भी किए और आज का हमारा विषय ये है कि आने वाले जो इलेक्शन से लोकल बॉडीज एम यम आई पूरी ताकत से इलेक्शन लड़ने वाली है।, इस है इसमें कोई दो राय नहीं है इसी वजह से आज हमने यहाँ पर एक अड़ावा बैठक रखी है और पार्टी के जिम्मेदारों से चर्चा चर्चा करने के बाद और यहाँ पर हमने किस तरह से इलेक्शन लड़ा है ना चाहिए इसकी स्ट्रेटेजी हम तैयार शाहिर साहब और साहब और यहाँ पर जितने भी आज की जो आड़ावा बैठक है उस आड़ावा बैठक में से के आने वाले नगर पालिका जिला परिषद पंचायत समिति इन इलेक्शन के तो मद्देनज़र ये मीटिंग रखी गई है पत्रकार भाइयों का मैं यहाँ पर स्वागत करता हूँ और साहब से जो भी आप लोग सवाल करना चाहते हैं क्या पक्ष का क्या स्टैंड रहेगा नगर पालिका के इलेक्शन के बारे में क्या स्टैंड रहेगा और जिला परिषद के पंचायत समिति के इन इलेक्शनों के बारे में पक्ष का क्या स्टैंड रहेगा क्या स्ट्रैटेजी है वो आपसे बताएंगे तो आप पत्रकार भाइयों से मेरी गुजारिश है कि जो है आप लोग अपना सवाल कर सकते हैं पहले सबसे पहले हम फेरोस्था अदालत साहब अपनी बात रखेंगे उसके अलावा अगर आपको कुछ पूछना है तो सबसे पहले आपके अदालत में ये बैठक का खास मकसद यही है कि आने वाले इलेक्शन जो हैं महाराष्ट्र में जिला परिषद पंचायत समिति नगर परिषद और दर जो पंचायत के इलेक्शन हैं इस इलेक्शन में पक्ष की, की क्या भूमिका रहेगी, पक्ष की क्या आने वाली स्ट्रेटेजी रहेगी इस सिलसिले में ये बैठक कार्यकर्ताओं के रखी गई है और हमने पक्ष के जिम्मेदार के तहत कुछ मीडिया को भी तलब किया है क्यों तो हम एक राजकीय पार्टी की बैठक ले रहे हैं तो मीडिया का रहना जरूरी है इस जमान में जो भी आपके डाउट्स हैं आपके आते हैं तो आप पक्ष निरीक्षक साहब से पूछ सकते हैं और आप जवाब दे सकते हैं तो बैठक का एक ही मकसद है आने वाले बंदे इलेक्शन जो है उस बन्दे इलेक्शन में पक्ष की क्या भूमिका होगी औसाम में खास तौर पे एक बैठक रखी गई है में क्या होगी वो हो, आप पेरुल्लाला साहब से कुछ शब्द इसकी बैठक रखी गई ये आपसे पूर्वक होता ताजा घडामोडी पाहण्यासाठी एम एस मराठी न्यूज चॅनलला लाइक करा सब्सक्राइब करा आणि शेअर करायला विसरू नका धन्यवाद